हीउ निर्वाण पीड़िका जो ऑनलाइन लेक्चर सिलसिलो आहे। मुंहिंजो नालो एहसान अहमद उर्साणी आहे। हिन लेक्चर जो उन्वान आहे 555 वेरमकार यानी 555 टाइमर। हिन वीडियो में पाण 555 वेरमकार जी अंदरूनी बनावट समझंदासीं ऐं उनखे अस्टेबल मोड में हलाइण सिखंदासीं, जंहिंसां पाण खे 555 वेरमकार जे आउटपुट ते हिकु मुस्ततील लहर यानी रेक्टेंगुलर वेव मिलंदी। हिन तस्वीर में 555 वेरमकार जो DIP पैकेज ॾेखारियल आहे, जंहिंखे चइनि पिनुनि जूं 2 कतारूं आहिनि, मतिलब त कुल 8 पिनूं आहिनि। कमु करण लाइ इन वेरमकार खे घटि में घटि 5 वोल्ट त वधि में वधि 15 वोल्ट घुर्जनि। 555 वेरमकार खे 3 मुख़्तलिफ़ मोड्स में हलाए सघिजे थो। अॼु पाण ॾिसंदासीं त इहो अदम इस्तेहकाम यानी अस्टेबल मोड में कीअं कमु कंदो आहे। इन लाइ पाण खे 555 वेरमकार जे अंदरि झाती पाइणी पवंदी। हीअ 555 वेरमकार जो अंदरियों ॾेख आहे। इन जी पिन नंबर 1 ते पावर सप्लाई जो ग्राउंड लॻाइबो ऐं पिन नंबर 8 ते पावर सप्लाई जो वाधू छेड़ो लॻाइबो। खाॿे पासे खां ॾिसबो त सभ खां पहिरीं पाण खे 3 रोकवर यानी रेज़िस्टर्स नज़र अचनि था। इन्हनि टिनी जी रोक यानी रेज़िस्टेंस साॻी आहे। इहे 3 मिली हिकिड़ो वोल्टेज डिवाइडर ठाहीनि था। इन्हनि मां हर हिक ते VCC भाङे 3 वोल्ट्स किरनि था। तंहिंखां पोइ इन जे अंदरि 2 ऑपरेशनल एम्पलीफायर्स आहिनि। हीउ ऑप-एम्प 1 आहे ऐं हीउ ऑप-एम्प 2। इहे ॿई ऑपरेशनल एम्पलीफायर्स कंपेरेटर यानी भेटार तौरु इस्तेमालु थियल आहिनि, मतिलब त इन्हनि जो आउटपुट हाई या लो हूंदो आहे। वोल्टेज डिवाइडर सबबि ऑप-एम्प 2 जे वाधू इनपुट ते वोल्टेज 1/3 VCC आहे, जॾहिं त ऑप-एम्प 1 जे काटू इनपुट ते वोल्टेज 2/3 VCC आहे। ऑप-एम्प 2 ट्रिगर इनपुट खे 1/3 VCC सां भेटींदो आहे। जॾहिं ट्रिगर इनपुट ते वोल्टेज 1/3 VCC खां वधि हूंदो आहे, तॾहिं ऑप-एम्प 2 जो आउटपुट लो हूंदो आहे। जॾहिं ट्रिगर इनपुट ते वोल्टेज 1/3 VCC खां घटि हूंदो आहे, तॾहिं ऑप-एम्प जो आउटपुट हाई हूंदो आहे। ऑप-एम्प 1 थ्रेशोल्ड इनपुट खे 2/3 VCC सां भेटींदो आहे। जॾहिं थ्रेशोल्ड इनपुट ते वोल्टेज 2/3 VCC खां घटि हूंदो आहे, तॾहिं ऑप-एम्प 1 जो आउटपुट लो हूंदो आहे। ऐं जॾहिं थ्रेशोल्ड इनपुट ते वोल्टेज 2/3 VCC खां वधि हूंदो आहे, तॾहिं ऑप-एम्प 1 जो आउटपुट हाई हूंदो आहे। तंहिंखां पोइ 555 वेरमकार अंदरि हिकिड़ो SR फ्लिप फ्लॉप आहे। फ्लिप फ्लॉप जो Q आउटपुट तॾहिं हाई थींदो आहे जॾहिं S इनपुट हाई ऐं R इनपुट लो हूंदो आहे। फ्लिप फ्लॉप जो Q आउटपुट तॾहिं लो थींदो आहे जॾहिं S इनपुट लो ऐं R इनपुट हाई हूंदो आहे। फ्लिप फ्लॉप जो Q आउटपुट तॾहिं साॻियो रहंदो आहे जॾहिं S ऐं R इनपुट ॿई लो हूंदा आहिनि। SR फ्लिप फ्लॉप जे R इनपुट ते ऑप-एम्प 1 जो आउटपुट लॻल आहे ऐं S इनपुट ते ऑप-एम्प 2 जो आउटपुट लॻल आहे। तंहिंखां पोइ 555 वेरमकार अंदरि NPN ट्रांजिस्टर आहे, जंहिंजे बेस सां फ्लिप फ्लॉप जो Q कॉम्प्लीमेंट आउटपुट लॻल आहे। इहो ट्रांजिस्टर पूर पट स्विच यानी ओपन या क्लोज स्विच तौरु कमु करे थो। जॾहिं Q कॉम्प्लीमेंट लो हूंदो आहे, तॾहिं इहो स्विच ओपन यानी पटियल रहंदो आहे ऐं जॾहिं Q कॉम्प्लीमेंट हाई हूंदो आहे, तॾहिं इहो स्विच क्लोज यानी पूरियल रहंदो आहे। सभिनी खां आख़िर में 555 वेरमकार अंदरि हिकिड़ो बफर लॻल आहे, जेको दरअसल पावर एम्पलीफायर आहे। इन जो आउटपुट साॻियो इनपुट ई हूंदो आहे, पर बफर जे करे इहो आउटपुट
200 मिली एम्पियर ताईं करंट मुहैया करे सघे थो। हाणे पाण 555 वेरम कार खे अदम इस्तेहकाम मोड में हलाइण लाइ कनेक्शन्स कंदासीं। सभ खां अॻु में ट्रिगर ऐं थ्रेशोल्ड खे पाण में मिलाईंदासीं। रीसेट खे VCC यानी वाधू पावर सप्लाई सां लॻाईंदासीं। 2 रोकवर यानी रेजिस्टर्स खणंदासीं, R1 ऐं R2, ऐं हिकिड़ो गुंजाइशवर यानी कैपेसिटर खणंदासीं। इन्हनि खे पाण में सिलसिलेवार यानी सीरीज़ में मिलाईंदासीं। रोकवर R1 जे आज़ाद छेड़े खे VCC सां लॻाईंदासीं। रोकवर R1 ऐं R2 जे मिलियल छेड़े खे IC जे डिस्चार्ज आउटपुट सां मिलाईंदासीं। गुंजाइशवर यानी कैपेसिटर जे आज़ाद छेड़े खे ग्राउंड सां मिलाईंदासीं। गुंजाइशवर ऐं रोकवर R2 जे मिलियल छेड़े खे IC जे ट्रिगर इनपुट सां मिलाईंदासीं। अदम इस्तेहकाम यानी एस्टेबल मोड में पाण कंट्रोल वोल्टेज इनपुट खे इस्तेमालु न कंदासीं। इन करे पाण इन खे तस्वीर मां हटाए था छॾियूं। जीअं त ट्रिगर ऐं थ्रेशोल्ड पाण में मिलियल आहिनि, तंहिं करे इन्हनि ॿिन्ही ते वोल्टेज हमेशह साॻियो रहंदो। गुंजाइशवर ते जेको वोल्टेज आहे उहो ई वोल्टेज ऑप-एम्प जे ट्रिगर ऐं थ्रेशोल्ड इनपुट्स ते आहे। फ़र्ज़ करियो त गुंजाइशवर ख़ाली आहे, मतिलब त गुंजाइशवर ते ॿुड़ी वोल्टेज आहे। ऑप-एम्प 2 जो आउटपुट हाई थींदो छाकाणि त इन जे काटू इनपुट ते ॿुड़ी वोल्ट्स आहिनि ऐं वाधू इनपुट ते 1/3 VCC वोल्ट्स आहिनि। ऑप-एम्प 1 जो आउटपुट लो थींदो छाकाणि त इन जे काटू इनपुट ते 2/3 VCC वोल्ट्स आहिनि ऐं वाधू इनपुट ते ॿुड़ी वोल्ट्स आहिनि। जीअं त फ्लिप फ्लॉप जो S इनपुट हाई ऐं R इनपुट लो आहे, इन जो Q आउटपुट हाई थींदो ऐं Q कॉम्प्लीमेंट लो थींदो। मतिलब त 555 वेरम कार जो आउटपुट लो थींदो ऐं ट्रांजिस्टर कट ऑफ थी वेंदो, यानी पटियल स्विच तौरु कमु कंदो। तंहिं करे रोकवर R1 ऐं R2 ज़रिए गुंजाइशवर यानी कैपेसिटर भरजण लॻंदो, मतिलब त चार्ज थियण लॻंदो। जीअं जीअं गुंजाइशवर भरजंदो वेंदो तीअं तीअं उन ते वोल्टेज वधंदो वेंदो, पर शुरूआत में इन जो वोल्टेज 1/3 VCC खां घटि हूंदो। कुझु देरि खां पोइ गुंजाइशवर जो वोल्टेज 1/3 VCC खां वधी वेंदो, पर अञा 2/3 VCC खां घटि हूंदो। उन सूरत में ऑप-एम्प 1 ऐं ऑप-एम्प 2 ॿिन्ही जो आउटपुट लो हूंदो। जीअं त S ऐं R इनपुट ॿई लो आहिनि, तंहिं करे SR फ्लिप फ्लॉप जे आउटपुट ते को बि असरु कोन पवंदो। फ्लिप फ्लॉप होल्ड मोड में रहंदो ऐं 555 वेरम कार जो आउटपुट साॻियो ई रहंदो। चार्ज थींदे थींदे नेठ गुंजाइशवर जो वोल्टेज 2/3 VCC खां मथे थी वेंदो। नतीजतन ऑप-एम्प 2 जो आउटपुट लो ऐं ऑप-एम्प 1 जो आउटपुट हाई थी वेंदो। जीअं त फ्लिप फ्लॉप जो S इनपुट लो ऐं R इनपुट हाई आहे, तंहिं करे फ्लिप फ्लॉप जो Q आउटपुट लो ऐं Q कॉम्प्लीमेंट आउटपुट हाई थी वेंदो। मतिलब त 555 वेरम कार जो आउटपुट हाई थी वेंदो। उन सां गॾोगॾु ट्रांजिस्टर सेचुरेशन में हलियो वेंदो, मतिलब त ऑन थी वेंदो। ॿियनि लफ़्ज़नि में ट्रांजिस्टर पूरियल स्विच वारो कमु कंदो ऐं रोकवर R2 ज़रिए गुंजाइशवर ख़ाली थियण लॻंदो, मतिलब त डिस्चार्ज थियण लॻंदो ऐं गुंजाइशवर मथां वोल्टेज घटिजण लॻंदो। कुझु देरि खां पोइ गुंजाइशवर मथां वोल्टेज 2/3 VCC खां घटिजी वेंदो ऐं ऑप-एम्प 1 जो आउटपुट लो थी वेंदो। जीअं त फ्लिप फ्लॉप जा ॿई इनपुट लो आहिनि, तंहिं करे फ्लिप फ्लॉप होल्ड मोड में हलियो वेंदो ऐं उन जो आउटपुट साॻियो ई रहंदो। मतिलब त 555 वेरम कार जो आउटपुट साॻियो हाई रहंदो ऐं रोकवर R2 ज़रिए गुंजाइशवर ख़ाली थींदो रहंदो। घटिजंदे घटिजंदे गुंजाइशवर मथां वोल्टेज नेठि
1/3 VCC खां घटि थी वेंदो ऐं आपे 2 जो आउटपुट हाई थी वेंदो। ईअं थींदे ई फ्लिप फ्लॉप जो एस इनपुट हाई थी वेंदो ऐं फ्लिप फ्लॉप जो क्यू आउटपुट हाई थी वेंदो ऐं क्यू कॉम्प्लीमेंट आउटपुट लो थी वेंदो। मतिलब त 555 वेरमकार जो आउटपुट लो थी वेंदो ऐं रोकवर R1 ऐं R2 ज़रिए गुंजाइशवर हिकु भेरो ॿीहर चार्ज थियणु लॻंदो। चार्जिंग ऐं डिस्चार्जिंग जो इहो सिलसिलो ईअं ई हलंदो रहंदो आहे ऐं 555 वेरमकार जो आउटपुट ईअं ई लो खां हाई ऐं हाई खां लो थींदो रहंदो आहे। हीउ अदम इस्तेहकाम यानी अस्टेबल मोड में 555 वेरमकार जो सर्किट डायग्राम आहे। जीअं त गुंजाइशवर ॿिन्ही रोकवरनि यानी रेज़िस्टर्स ज़रिए चार्ज थिए थो, तंहिं करे इन जी चार्जिंग जी साही यानी T1 ॿिन्ही रोकवरनि जी रोक यानी रेज़िस्टेंस ते दारोमदार रखे थी, जॾहिं त गुंजाइशवर रुगो रेज़िस्टर R2 ज़रिए डिस्चार्ज थिए थो, तंहिं करे डिस्चार्जिंग जी साही रुगो R2 ते दारोमदार रखे थी। ॿियनि लफ़्ज़नि में चार्जिंग जी साहीअ खां डिस्चार्जिंग जी साही हमेशा वधीक हूंदी आहे। जेकॾहिं पाण चार्जिंग ऐं डिस्चार्जिंग जूं साहियूं बराबरि रखणु चाहियूं त पाण खे R1 ॿुड़ी रखिणो पवंदो, जेको मुमकिन न आहे, छाकाणि त R1 खे ॿुड़ी करण जो मतिलबु रेज़िस्टर R1 खे हटाए छॾणु आहे। पर ईअं करण सां ट्रांजिस्टर मां बरक़ी वहक यानी करंट तमामु घणी थी वेंदी ऐं ट्रांजिस्टर सड़ी वेंदो। पर पाण हिकिड़ो बरक़ीदो यानी डायोड इस्तेमालु करे चार्जिंग वारे रस्ते मां R2 खे कढी सघूं था। चार्जिंग वक़्तु R2 सां पूर विछोट यानी पैरेलल लॻल डायोड फॉरवर्ड बयास थी वेंदो आहे। समूरी बरक़ी वहक डायोड मां गुज़रंदी आहे ऐं चार्जिंग सिर्फ़ R1 ज़रिए थींदी आहे। पर डिस्चार्जिंग वक़्तु डायोड रिवर्स बयास थी वेंदो आहे ऐं समूरी बरक़ी वहक R2 मां गुज़रंदी आहे। मतिलब त डायोड लॻाइण सां चार्जिंग वारी बरक़ी वहक जी वाट मां R2 निकिरी वेंदो। चार्जिंग रुगो R1 मां थींदी ऐं डिस्चार्जिंग रुगो R2 मां थींदी। तंहिं करे जेकॾहिं पाण R1 ऐं R2 बराबरि रखंदासीं त चार्जिंग ऐं डिस्चार्जिंग जूं साहियूं बि बराबरि थी वेंदियूं। इन सां ई हीउ लेक्चर पुॼाणीअ ते पहुतो। हिन वीडियो खे लाइक करियो ऐं सिंधी साइंस चैनल खे सब्सक्राइब करियो। असांजो फेसबुक सुफ़ो पिणु लाइक कंदा। कमेंट्स में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा।